जय जोहार संगवारी हो, मैं सरस्वती स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सरस्वती सीजी व्लॉगर मा। तो संगवारी हो, कइसे हो आप मन ह? आशा करत हूँ आप सब बने बने हो अउ हमन सब बने हन। तो संगवारी हो, हमन ह जात हन आज रायपुर माना भव्य के स्कूल। अउ एदे संगवारी हो, हमन ह पहुँच गे हन भव्य के स्कूल। स्कूल माना में जो नवोदय विद्यालय में पढ़त ना, एकर से पहली ना मैं एक और वीडियो, मतलब शूट करके रखे हूँ संगवारी, लेकिन वो अपलोड नहीं करे हूँ। जो हमन पहुँचाय ल गे रहेन भव्य ला माना वहाँ के, ये पहली आगे वीडियो ह, एकर बाद में वो वीडियो ला अपलोड करहूँ। छोड़ के आहूँ ना, थोड़ा से अच्छा नहीं लगिस मन ह, फिर वो वीडियो ला अपलोड ही नहीं कर पाहूँ। तो ये राखी के दिन के वीडियो हरे संगवारी हो, जब हमन भव्य से मिले ल गे रहे हन। ये हमर मतलब गांव के पास के वो लड़का गे हवय ये ह, ये बाबू ह प्रतीक, ओकर बहन हरे ह। तो तीनों झन बाबू मन ला बांधत हे गुड़िया ह राखी। अउ ये हरे संगवारी हो हॉल, वहाँ माना के स्कूल के हॉल हरे ह। यहीं पर सब मन के फंक्शन वगैरह होथे हॉल में। हाँ, देखो, सबके पेरेंट्स, मतलब माता पिता मन सबके मिले ला हेवय। अउ एहू मन एदे तैयार होके बैठ गे हेवय, तीनों भाई मन हे मन ह। अउ ये गुड़िया ह राखी बांधत हेवय। अब तीनों झन, हमन तो यहाँ गांव में मनाए नइ हन, वही भव्य के स्कूल में जाके मना हवन सब। 11 बजे, 12 बजे, 11-12 बजे के बीच में हमन ह निकल गे रहेन। तो ये गुड़िया ह बांधत संगवारी हे। देखो आप मन ह, सबके मतलब जो पेरेंट्स हे ना, माता पिता सब आए रहिस हे अपन अपन बेटी बेटा ला सब पकड़ पकड़ के राखी बंधवाए ला। तो ये देखो अब बंधावत हे भव्य ह राखी। हाँ, बैठे हे हा बाजू में। तो देखो संगवारी हो आप मन ह कितना अच्छा से, अउ ये हरे भव्य के स्कूल, जो नवोदय विद्यालय ना, वो स्कूल हरे संगवारी हो। ये मन ह, हमन ह देखे ला जात रहे हमन, लेकिन बंद रहिस हेवय, छुट्टी के दिन बंद रहिस हेवय। तो हमन ह बाहर से बस देख के आ गेन। अउ ये हरे, जो बोलथे भोजनालय, यही सब लइका मन ह खाना खाथे। वो स्कूल ना पूरा मतलब छठवीं से 12वीं तक हावय स्कूल ह। अउ ये हरे संगवारी हो भोजनालय, ये बॉयज मतलब लड़का मन के हरे मन ह, ये भोजनालय ह। एकर जस्ट साइज में हावय लड़की मन के। तो ये देखो, ये हरे भोजनालय। अउ ये हरे संगवारी हो साइंस पार्क, बहुत अच्छा से मतलब जो विज्ञान के कुछ आइटम रहिस हे ना, मतलब आइटम नहीं, बहुत अच्छा अच्छा रहिस हे। ये देखो, मने कान्हा एकर खेलत हे, बहुत अच्छा अच्छा रहिस हे। लइका मन बहुत एंजॉय करत रहिस हे। पहले हमन गे हन ना, तो लइका मन यहीं बैठे रहिस हे, हमन ह मिलबे नहीं करत रहिस हे। यहीं आके मन ह रहिस हे। अरे, अरे। बहुत देर में मिलिस हे। अब ये देखो, लइका मन ह बहुत मस्ती करत हेवय। कान्हा तो यहाँ आके बहुत खुश हो गे हेवय। अउ मैं आप मन ला कम ही दिखाई देत हूँ, काबर कि कोई शूट करिए नहीं रहिस हे, नहीं शूट करत हूँ एला। ये देखो, सब ऊपर नीचे, ऊपर नीचे सब हो गे हावय। तो वो पहांदा वाली दीदी हरे, मतलब हमर गांव के पास वाली दीदी हरे, एकरो बेटा गे हवे। अउ ये देखो, यहू ह करत हे एकरा। ये कान्हा के मस्ती चलत हे। तो संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो कइसे लागिस हे, कमेंट करके बताओ। अउ अच्छा लगिस होही त लाइक करे बर झन भुलाओ संगवारी हो। अउ नवा संगवारी आए होही मोर चैनल में, वो ह सब्सक्राइब करके ही जाओ। अउ कोई भी गलती होवत होही, मोर से त्रुटि होवत होही, ओकर ला मोला माफ़ कर दू संगवारी हो। अउ ओकर कमेंट करके भी बताओ कि का गलती हे ओला, ताकि मैं आगे वीडियो में सुधारे के कोशिश करूँ। तब तक दव मोला विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखो संगवारी।